सिंधु देश सिंध जो हर रोड सिंधी क़ौम जे अॻियां आहे ताला आहे सिंधियो उथो अख पटो ईअं न थिए त सुभाणे चानी विलेज ते या कंहिं ॻोठ ते बि नेचर ताईं फौज जूं गाॾियूं खाए अचनि ऐं पोइ बि असां इहे चवंदासीं बाबा हिननि में थोरो घणो हूंदो करे बाबा जी ॻाल्हि उहा न आहे हीअ रियासत फ़ैसिलो करे चुकी आहे टिका ख़ान जो औलाद फ़ैसिलो करे चुको त हमें बंगाली नहीं बंगालियों की धरती चाहिए हिननि बि फ़ैसिलो करे छॾियो आहे सिंधी नहीं सिंधियों की धरती चाहिए पर असां बि हिननि खे ॿुधाए था छॾियूं सिंध जी धरती ते अहिड़ो मुख़्तल गाह वाला मचाईंदासीं अहिड़ो मुख़्तल गाह मचाईंदासीं जेतिरे ताईं मोहम्मद बिन कासिम ऐं उनजे आवाज़ जो कंध न वधंदासीं असीं पंहिंजी जिदोजहद खे कॾहिं बि कोन छॾींदासीं सभिनी शहीदनि जा फलांद आज़ादी जी राह में वराए वठि बाक़ी हिकु बि क़ातिल खे बख़्श न कयो वेंदो तारीख़ गवाह असां कॾहिं बि पंहिंजे कंहिं बि शहीद जे क़ातिल खे बख़्श न आहे कयो ऐं हिन क़ातिलनि खे बि असां बख़्श न कंदासीं असां 7 करोड़ सिंधी करोड़ अवाम खे पुरज़ोर अपील करियूं था ख़ुदा रा अचूं पटो ॾिसो हेॾो ज़ुल्म असांजी माउनि भेनरुनि जी छातियुनि में गोलियूं लॻियूं आहिनि असां अञा बि माठ आहियूं असां अॼु बि पुरअमन आहियूं हीअ छा आहे हीअ पुरअमन एतिजाज सियासत जेका पुरअमन हूंदी आहे उनखे तशदुद ते आणण ते असांखे विढ़ण ते कुझु करण ते मजबूर करण वारी रियासत हूंदी आहे दुनिया जी तारीख़नि में कॾहिं बि ईअं कोन थियो हूंदो यार तव्हां पढ़ी ॾिसो तारीख़ूं पढ़ी ॾिसो जंगनि जा बि के उसूल हूंदा आहिनि मज़लूमनि ते मिसकीननि ते यतीमनि सिंधु देश सिंध जो हर रोड रस्तो बंदि आहे त अमन आबाद छो माठ थी वे असां एहतजाज में पंहिंजो हिसो मिलायो आहे अवां सभिनी दोस्तनि जा वड़ ऐं महिरबानियूं हाणे आउं गुज़ारिश कंदुसि फराम जर वारे खे उहो अचे